ये तो स्टेशन पर बैठा रही। कहिया बिया कइलू केकरा के पूरी खियाइलू है कहिया बिया कइलू एकरा के तरह से क्या पूरी खिया के तरह चला पूरी चुप रह चल कल पे चलो अरे पूरी उतर नीचे अरे चुप रह रे तू अब पढ़ा ना दे आज के बाद घरे में रखा हाथ कर तू के घर ही में रखो सने करा के। मम्मी जी ए मम्मी जी का हो आया ई घर में काय अभी ओ कइले बानी बाकी रौरो जानतनी ऐसन बेटी रो पैदा कइले बानी नु अरे मत पूछी बहरी जातन त ताना सुनत हमर जानी कि परले भइल छत पर चढ़ल हमर मुश्किल हो गइल बा ऐसन मुंह करखी लगा के गोइल न के मुंह देखावे लायक नहीं की ऐसन लड़की पैदा ना करे के चाहिए पता न कोकी में कैसन पैदा हो गइल लड़की ये दादा हम त जहर माल खा के मर जेती जाने की ना जियती हम ऐसे लड़की हमर करत नु त हम ना जियती। अरे गा घर ताना मारते बढ़ ताना सुना त हम एकदम पगला गए मेरे घर में आके लुका के बैठल बानी आ तूहू बैठल काहे ताना इतना मारत हमरा के। आ मम्मी जी हम ताना नइखी मारत लेकिन हमरो त इज्जत बानू आज हमर मरद मुंह देखावे लायक रखन दुनिया में कदी ना हमर बेटी कलेक्टर बनी कहत नहीं कि घर के काम सिखाई अब बताई मुंह में त करिखा पोत देलस के ना सोचल ना कि हमर बाल बच्चा आ बेटा कलेक्टर आ लड़की इंजीनियर ऑफिसर बनसन ओही ना कोई सोचला कि हमर लड़का ना कि गरम काम करसन आ निकल जासन घर से बहरी आ जाके तोहर माई अब लगली पढ़ाई पढ़े तू लगलू पढ़ाई आजकल ना भलाई ना हूँ पूछे थी तो कहती कि ना पूछे हमार घर की इज्जत ना रहली है आज हम इनका पता ना मारा तनी कैसे कहत है कि ताना मारत तोहार दुख हमार दुख बाटल बटे कितना हम दुख में बानी आ तू ताई हमरा अपने गुरबक नहीं कि हम लड़का नहीं कि दूध नहीं पियो तू के ताना मारला के ढंग से बतियाइला जानलू 2 दिन से हम खाना नहीं की खले एक कुपुती हमरा के भेटा जी तो कर काट देती हमार बेटे तो बुझाते पड़ो कि तू खाना खले बड़ अरे जियत नहीं ना हम तो ना जियती हमरा कभी मन करता कि मुंह करखी लगा घोली सजा मुंह करखी लगा जब का करू त चलिए गइली आ तू जब मुंह करखी लगा हम काहे के लगा जी रौरा माई हनी बाकी रौरा जियत नहीं रजिया पे दीदी कार बेटे तू जब भगाले ना हऊ हो जाई त हमार बेटी रहेगा और मुंह जवान लड़ाओ तनी हम लोग रहे ना नरद रहते जवान लड़ाओ तनी अरे हम काहे के हंसम हमर मर्द खाना नहीं के का दिन राती कहत कि मार्केट में जाते त मुंह देखावल हमर एकदम बेहाल हो गइल बाटे अब कॉलो बेकार बाटे हम काहे खातिर हंसे जाई रौरा पर हमर समय खराब हो गना खूब ताना मारत तू बोलो जादे छोड़ी रोती रो से कहलो बेकार बाटे कोनो बात हट बोल कि ना कहू त बोल बढ़िया बा तू कहबू तबे हम जानत ऐसे हम ना की जानत कि हमर लड़की भागल बिया के नहीं के भागल कि हमर लड़की घर में बिया का करतिया तना मेरा चलल बाड़ी आओ त सिखाए हमरा के हम उतरनी का के या त हमरा के सिखाए और त हमर दिमाग गरम बैठक बैठक दिन तना मारत रहत जा बचिया हम जानती ना कि ऐसन करबू ना दुनिया के ताना सहबू ना तो हम ताके जन्मते जहर देती मर गई रही तू आज दुनिया के ताना घर के परिवार के ताना ना सही एगो हौआल बिया घर में पतो उ त औरी गांव त गांव ताना मारते बा इहो एकदम ताना मारती है एकदम दिमाग हमार खराब हो गइल बड़ू हम ना जानी ना कि लड़की पैदा ली ना तो घर में कुकरम में लड़की पैदा ले ली जा कहूँ जातानी बाहर में भीतर में कहीं रहतानी दिमाग ओकरे पर रहता आ गाँव में जातानी तो सही ताना गाँव कदी मारतन कुल मेहरानू लड़की फेंकी सब देख देख के हंसत ऐसा ठहाका पड़ता ऐसा आ घर में आवतानी तो एगो पतो बिया तो ई ताना मारतिया अलग कितना दिन भगवान ताना बर्दाश्त करो बा हमारा के बल्कि मर जीती न तो बलू के अच्छा रही ताना ना हम बर्दाश्त रहती आ देखती ऐसा ना कैसा दुनिया में लड़का न लड़की पैदा ना भगवान न तो जमाना पैदा दिया भगवान का बाबू प्रणाम चाची जियत रहा बना रहा बाबू इनका बियाह हुआ का कर देले बाड़ू देखने की ओने से आवत रहे तो स्टेशन पर बैठ रही लिया के आवत जबरदस्ती फिर भी नहीं खियावत मार रुआ तड़ी अपने में का अरे बाबू एकर मुंह में हमरा घरे आए कनी का स्टेशन पर चुपचाप बैठल बड़ी आ कइली का लिया के आवत नहीं आवते नहीं खी कहां से लेकर तू एक भागल का हो ना ये तो स्टेशन पर बैठा रही वो ट्रेन में पटरी हो दे जाना तेरा भाग रे केहू के संगे तू सब भाग रे कोई के संगे मुंह उठा के आ जतारी ना हो बाबूआ तू अपने घरे जा है छुचे घूमे खातिर गई रहली पेट में के लइका आ लइका में छुपे ना समझ ए बात ना रहे ना अपने सहायनी साथे खेले घूमे गई रे बाबू बैठ के पानी ले तनी बैठ जानते बड़ा घर के पतो कितना तेज कितना बदमाश होली सन ननद का सास के देखल ना चाहिए सन बाबू ना देख ला मुंह उठा के आ तनी उनके लेखा कहिया बिया कइलू
पूरी खेलू है कहिया बिया करनी एकरा तोरा से खेलू क्या पूरी खिया के तरह जलाई अच्छा रौरे बताई बबुआ छिपाला से छुपी ना। केहू के संगे भागे गोरल हुआ तेरा डांटे बोलक से देखि छुपाओ ना हम बाबू झूठ बोलतिया हमर लड़की भागल ना रहे बैठ रे बुचिया हमर लड़की भागल ना पानी रहे ने पीले ना बाबू ने बाबू जा अपना घरे तारा घरे काज होई ए बाबू कतौ गई रहल ह ना जा हम अपना तो घरे देखनी कि आवत रही पढ़ के कोचिंग से हाँ। ट्रेन के पटरी पे बैठ के चुपचाप आ मुड़ी गाड़ के रोत रही तो हम लिया के आवत रही। रोवत ना रोर के ने पड़ी छी लड़की से त गई रे पढ़े ना तो उनके चल गई का केना तो लड़की खातिर के रोवत रहली हमर लड़किया हां हां ना जानत रहनी तू तो जीवन बा हमरा के देख के हंसते रहली ना जानत रहनी है तेरा दिन से डटन की का केले रहनी है बैठी पानी पी ली ए बाबू ना बाबू जा अच्छा, अपना ठीक बा, हम जाते घरे हैं। जा बाबू अपना घरे जा आई जी बैठी ना, खा ना, जत तो ए बच्चा जा तेरे घर ए बच्चा कहर भाई तेरे के जोत रही जा बच्चा अपने घरे जा बाबू जा आई हो दादा साहब कहां भेजल रहलू है कहां भेजल रहलू के कहो अरे बोला चुपचाप रह बाबू कहां करलू हो कहां करलू है हैं ए हटा बुढ़ी तरह से कुछ नहीं आई हो बाप कहां करलू हम सारा इज्जत ले ले आई हो दादा हाय, सारा इज्जत ले बिया ले। को के आइल ये केकरा से रे अरे अरे जा रे जा रे चुप रह ना भगवान बुढ़िया चले अरे इज्जतिया अब पछे दे मैं भगाए दे ताने कि नहीं का हो इतना खुला छन जाके इलाज कराओ पेटो में होई कोनो बात नहीं के भगवान जा हमार त पूरा इज्जत ले ल से बिना पूरी के बियाह कर ल से भगवान जी ई केकरा से टिका काइल बड़ी रे आई हेरम तर बड़ा आग लगा देही में का गुल हो अभी तर का हो गई मैं ना रुए कर भर सकता रे चाला तू ही भगवान रहलू नु हमर मौरत के हमारी इज्जत माटी मिलाओ तरू लेकिन हम ई घर में ना होखे दे केकर मांग में पाप लगा कर बड़े रे ई केकर से धरे आय केकरा से बियाह कर लही बता केकरा से बियाह कर लही ई केकरा से लगा कर बड़े रे जा ना तो जबरा आ होय ना होय एकदम सारा इज्जत हम निकले ला तो हरक के ना तू बुढ़ी चुप रह चल कल पे चलो आ जा जा छोड़ पे चला सिंदूर छुआई चला केकर पाप लगा कर बड़े रे आई हो दादा माना करतनी बुढ़िया के गांव के लइकन संगे मत रहे दे गांव में पर आज के बाद ही पढ़ाई कर तो हमरा से पूरा केहू ना समझ गेलो ना कल पे चल हम ना पढ़ जाए अभी पढ़े ना अरे बुढ़िया उतर नीचे अरे चुप रह रे तू अब पढ़े ना दे आज के बाद घरे में रख हाथ कर तू के घर ही में रखो सने करा के चल चल कल पे चल मुझे चढ़ तारे तुमने आंदर लाता से मार पानी चला पानी चलाओ अरे होय ना सारा इज्जत ले ला हम निके इज्जत? अरे भाई हाथ ना बोलत है बोलत है कौन का काम हरे का है भतार खोजत रहे का ना ते तो बहुत छोटे अरे पर कौन ने बोला का कौन बोलो? बोला हाथ ना बोलत है चढ़ लोग की गांव बटर पूरी खेब कायो छोटे छोटे मुंह में बड़े बड़े बात बोलत है भतार तक कहां चल मजा लेके हां तो छोटे का पेट ढील बड़का के चक्कर पूरी खाए का दिन के मुंह बोले बा ना बे पूरी का बियाह कर जोरे जब भगा तुम फेर जानते रे सारा इज्जत हमारे ला तू हाय हाय पानी चलाओ पानी छोटा के धोरा नहीं गिरा पुलिया मार दी दिमाग खराब कर थैले आई हे का खाई बोलवाती है डोका देखा मुंह बड़ा छोटा छोटा मुंह अब बाप रे सुनिए रे हाला मत ले क्यों जा सारा गांव के जना तड़ू जना घर के छकरे गांव के जना तड़ू है चुप रह हाय हाय पहन का इज्जत ले खाती गलिया इज्जत ले अरे पुलिया चुप रह जन कहतन तवन चाट का बड़ोई भातर कने जाई का जन तू कौन भतार है कर तू कने जाना तो खबू कम बोला छिला मत पानी गिराओ चुपचाप से हमर मुंड कर होई न त अभी पंचायत बटोर दे भेज जानते नहीं गोबरा कितना साड़ी रहनी पानी गिराओ न सब दी चुपचाप को पानी गिराओ और देख रे का कहती है अरे पुलिया पानी गिराई नहीं नहीं पंचायत ना बटोरी हमरा पर देख रे का कहती है कल मुही अभी चाहती है बुढ़िया गांव के पानी गिरा बुढ़िया जल्दी धोई नहीं हमर माई ला पानी गिरा त ला घो आज यहाँ सनु तो पूरी चला लागम पूरी चला ठीक बना जा चला दो है नहीं ला हां ये रंग पर तो सब नॉर्क लगा के हॉस्पिटल में चेक करा पेट में लइको होई का तोरा के चेक कर दोनों जने के चेक कर तोरा के करा दे ये तो में होई अब सिंदूर बियाह कइले त कुछ कइले ना होई तू जान तू नहीं कइले पूछऊ बड़ा हट हट एकदम दिमाग खराब छूटा तो ये को सिंदूर लगाले बारे एक नहीं के छूटा का रे पेन ठका रे ये को छूटा जल्दी हरे तो छूटी रे बिया वो भागी पर काइल होई ना सो तैयार है हां तार माई भाग पड़ा काई लोकन तार माई रे भाई छोड़ बड़े से भाई तुमको बुझाता कि महतारी ही है मोहात ये कहता ना देख ला पहले हम कमा कर ना कर हतार की जरा मरिया मोहाई तो सही हतार की जितना जाइत न त जान त हम छोड़ देती ओइ त केहू संग पराई त एगो लेके भागल नु एक काल हो लेके भागी कर देबो पनिया की करबो ड्रामा हमरा ढीली और का तेल लेके का सब काल तेल लेके भागी है बेटी पैदा कइले हम लेके भागती तो तारा करे जे जुड़ा आ तोर बेटी अगर का लेखा हो जे तू का करती त का बोल हम ना लेके भागम अब त घर में सिस्टम होई हम केहू के पटाई अरे राम जो जो पटाव जो आई हो दादा सारा
बहेगा ना पौधा ले रही तो काहे के उतना ताना मार तो बोली मोल झोटा